नमस्कार दोस्तों, आप सबका स्वागत है हमारे चैनल में, जिसका नाम जयप्रकाश डीजे शाहपुर है। दोस्तों, यहाँ सभी प्रकार के नए गाने सुनने के लिए चैनल सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। जयप्रकाश डीजे शाहपुर। कोरोना तोहरे चलते मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मार्केट से उड़ गइल दूर गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते, मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते मार्केट से उड़ गइल दूर गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते, मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। जयप्रकाश डीजे शाहपुर, जयप्रकाश डीजे शाहपुर। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। हाँ, मुर्गा के नाम से लोग डरतावे रे। जयप्रकाश डीजे शाहपुर, जयप्रकाश डीजे शाहपुर। मुर्गा के नाम से लोग डरतावे रे। धोइला के बाद लोग मरतावे रे। यूपी बिहार झारखंड मजबूर भइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते, मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। क्या नाम है आपका? जयप्रकाश डीजे शाहपुर। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। जयप्रकाश डीजे शाहपुर। देसी पिया सोलो बोया सवर के धर के जिया रत्न स्मर देसी पिया डीजे विकास धर के लाजिया निर्मल जोगेश या सुधीर के दिल टूट गइल रे। मुर्गा बदनाम भइल कोरोना तोहरे चलते। मोबाइल नंबर 76 32 05 47 33।